बने पूजा के मंदिर कम रह गए, पाप के अनगिन महल बने पूजा के मंदिर कम रह गए। साधुओं के था जिनके वो मस्तकल कर कम रह गए, पाप के अनगिन महल बने पूजा के मंदिर कम रह गए, पाप के अनगिन महल बने पूजा के मंदिर कम रह गए। और इस तरह से पहले अंतरे में लिख दिया है कि आज के टाइम में बेशरम आदमी, बेहया आदमी अपनी नजरें कभी भी नहीं झुकाता। एक इज्जतदार और मान सम्मान वाले इंसान को ही अपनी नजरें झुकानी पड़ती है, क्योंकि उसको पता ही नहीं है कि मेरी इज्जत, मेरी वैल्यू क्या है, तो वो दूसरे की इज्जत सम्मान का ख्याल क्या रखेगा। और क्या लिख दिया है कवि ने? न्यू हो रहा तब्दील जमाना, न्यू हो रहा तब्दील जमाना, शर्म पाप से लुकण लगी। मूरख आगे शर्मदार की, मूरख आगे शर्मदार की, आपो गर्दन झुकण लगी। सच्चाई पे गर्द चढ़ी और सच्चाई पे गर्द चढ़ी और मीट झूठ की ठुकण लगी। बदी फैल गई नेकी चलन पे, बदी फैल गई नेकी चलन पे, खून की होली फुकण लगी। बदी फैल गई नेकी चलन पे, खून की होली फुकण लगी। इंसाफ की मंजिल रुकण लगी। हाँ, इंसाफ की मंजिल रुकण लगी। जहांगीर सिकंदर कम रह गए। पाप के अनगिन महल बने पूजा के मंदिर कम रह गए। पाप के अनगिन महल बने पूजा के मंदिर कम रह गए। बरछी और तिरपान चमकना, जहरी तरकस तीर गए। धवल सुरमा और बलकारी, राजा नफर वजीर गए। माहिर जोहदी और नजूमी, तपसी परम फकीर गए। पूरे नहीं अधूरेपण में, पूरे नहीं अधूरेपण में, अपना छोड़ शरीर गए। पूरे नहीं अधूरेपण में, अपना छोड़ शरीर गए। मानता, ना बेटा बाप की, ना चाचा ताऊ, कोई किसी की नहीं मानता। केवल आज दो चीजें सबसे ज्यादा मायने रख रही हैं कि जो कुछ मिल जाए सब कुछ मेरा। हवस, बहस, ये दोनों बातें बिल्कुल घोर कलयुग में पहले जो लोग किया करते थे, कहा करते थे, वो कोई भी बात गलत नहीं है। आज बिल्कुल वही बातें हमारे सामने हैं कि आज किस बात को ज्यादा मायने दिए जाते हैं, सच्चाई को एक तरफ रख दिया जाता है और तराजू में तोला जाता है तो नाइंसाफी। और क्या लिख दिया है किशन ने? जो फूल महकते कविता थे, उन फूलों की कलियां झड़ रही, हीरा पत्थर रुले फिरे, सब को अपनी अपनी पड़ रही। चतुराई और होनी दोनों सौकन की तरह लड़ रही। लालच, हवस, बहमी और चिंता बेमतलब आगे बढ़ रही। लालच, हवस, बहमी और चिंता बेमतलब आगे बढ़ रही। अधर्म पे तेजी बढ़ रही। अधर्म पे तेजी बढ़ रही। उन दिल के अंदर कम रह गए। पाप के अनगिनत महल बने पूजा के मंदिर कम रह गए। पाप के अनगिनत महल बने पूजा के मंदिर कम रह गए। क्या बात है भाई सतपाल। और लास्ट अंतरे में किस तरह से लिख दिया है कि आज के टाइम में जो सुलझाने वाले होते हैं, जिनको आप कहते हैं कि वो हमारी बिगड़ी बनाएंगे, सबसे बड़ी कमजोरी ये है कि वही आपको भिड़ाते हैं, वही आपको लड़ाते हैं और वही आपके नाश का कारण बन जाते हैं। क्योंकि वो कभी नहीं चाहते कि अगर हम तुम आपस में एक हो गए तो उनका क्या होगा, उनके मिजाज कैसे होंगे। ये हम भूल जाते हैं कि ये ही इंसान हमारी नाश का कारण है। और क्या लिख दिया है लास्ट अंतरे में? फेर उबलती कहाँ रुके जब, फेर उबलती ही कहाँ रुके जब, पास नहीं वारण वाले। काट पीट